श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पंगुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानंद माधवम्। भागवत महापुराण चतुर्थ स्कंध सप्तम अध्याय। मैत्रेय उवाच एमन्ते ब्रह्मा बोल शुणी हसी कहन्ति शूलपाणि। हे ब्रह्मा मोर बोल शुण बालक की वर्णिबा गुण। बालक मते सही आन सहिब एहा काहि। देख ए कर्म कला जेते के सही पारे जगते। एणु ए तोहर संतति बोलाई दक्ष प्रजापति। जे देव माया रे मोहित ताहाकु ए दंड उचित। एबे सकल देबे जाओ मोहर आज्ञा सिरे बह। दक्षर मुंड अग्निकुंडे भस्म होइला अति चांडे। छागल शिर तार कंधे बसाई मंत्र अनुबंधे। भृगुर एक चक्षु रहु मोर महिमा सिरे बहु। यज्ञर भाग से भुंजीव निरते से सदा शिव। उजीव तार यज्ञ मान एक पाटी रे ता दर्शन। देवे पाइबे निज रूप जाहार पूर्वे जे स्वरूप। अश्विनी कुमारंक बाहु हस्ते सर्वदा काले थाउ। पुणी सहस्र बाहु बळे सर्वदा खटु कर्म बळे। भृगुर पाटी एक खंडे सर्वदा रहु तार तुंडे। एमन्ते रुद्र वाक्य शुणी सकले साधु साधु भणी। इंद्र सहिते देवगण ब्रह्मा विरंची नारायण। दक्षर यज्ञशाळे मिली बसिले ब्रह्मा बनमाळी। रुद्रंकु बसाई आसने तक्षणे शिवंक वचने। दक्षर शिरे छाग शिर मंत्रे बसाइले शंकर। तक्षणे प्रजापति अंगे जीव पशिला प्राण संगे। आनंदे रुद्र पादे पड़ी तक्षणे बेनी कर जोड़ी। जेसने स्वप्न प्राणी माने उठन्ति निद्रा अवसाने। चक्षु घसइबेनि हस्ते शिवंकु देखिला अग्रते। रुद्र चाहन्ते ता शरीर तक्षणे होइला सुंदर। शरद चंद्र प्राय दिशे रुद्रंकु चाहि मन तोषे। स्तुति करणे शक्य नुहे कंठ कुंठित वाणी कहे। चंचल मन स्थिर करी सती मरण कथा स्मरी। निर्मल चित्ते प्रजापति रुद्रंकु चाहि करे स्तुति। दक्षवाच भोनाथ शुण विश्वदेह
ତୁ ମୋତେ କଲୁ ଅନୁଗ୍ରହ, ମୁଁ ଯେ ହଇଲି ଜ୍ଞାନ ହତ, ମୋତେ ତୋ ଦଣ୍ଡ ଉଚିତ। ତତେ ନିନ୍ଦିଲି ଗର୍ବ ବହି, ମୋର କୁଶଳ ଆଉ କାହିଁ। ଅଭୟ ତୋର ପାଦ ପଦ୍ମ, ମୁଁ ତହିଁ କଲି ଅପରାଧ। ବ୍ରାହ୍ମଣ ତୋର ମୁଖୁ ଜାତ, ସାଧନ୍ତି ବିଦ୍ୟା ତପୋବନ୍ତ। ତାଙ୍କ ବିପତ୍ତି ତୁମ୍ଭେ ରଖ, ଯେସନେ ପଶୁଙ୍କ ପାଳକ। ମୋର ସଭା ମଧ୍ୟେ ତୋତେ, ନିନ୍ଦା ଯେ କଲି ମୂଢ଼ ଚିତ୍ତେ। ପ୍ରହାର କଲି ଦୁଷ୍ଟ ଚିତ୍ତେ, ନିନ୍ଦିତ ବାକ୍ୟ ଗଣ ତୋତେ। ସେ ଫଳ ପାଇଲି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ, ଏ ଋଷି ଗଣଙ୍କ ସମକ୍ଷେ। ମୈତ୍ରେୟ ଉବାଚ ଏମନ୍ତେ ରୁଦ୍ରେ ସ୍ତୁତି କରି, ପୁଣି ରୋତି ଯଜ୍ଞେ ବରି। ବିଷ୍ଣୁ ସନ୍ତୋଷ ବିପ୍ର ଗଣେ, ଦ୍ୱାବିଂଶ କଳ୍ପିତ ବରଣେ। ପୂଜିଲେ ମନ୍ତ୍ରର ବିଶ୍ୱାସେ, ଯେ ପୁରାତନ ଇତିହାସେ। ସ୍ୱଭାବେ ଗରୁଡ଼ ଆସନେ, ସକଳେ ବସି ଶୁଦ୍ଧ ମନେ। ଅଗ୍ନି ପୂଜିତ ତପୋଧନେ, ଅନଳ ରୂପେ ଜନାର୍ଦ୍ଦନେ। ସାକ୍ଷାତେ ହୋଇଲେ ପ୍ରସନ୍ନ, ପ୍ରସନ୍ନ ପାଇ ତପୋଧନ। ତେଜେ ବିରାଜେ ଦଶ ଦିଶ, ଅନଳ ହୋଇଲେ ପ୍ରକାଶ। ଶ୍ୟାମ ହିରଣ୍ୟ ତନୁ ବର୍ଣ୍ଣ, ନିଶ୍ଚଳ ଗରୁଡ଼ ଆସନ। କିରୀଟୀର ବି ତେଜ ଗଞ୍ଜେ, ମର୍କତ କୁଣ୍ଡଳ ବିରାଜେ। ଶଙ୍ଖ କମଳ ଚକ୍ର ଗଦା, ଶ୍ରୀଭୁଜେ ଶୋହେ ଜାଗ ସଦା। ଏ ଅଷ୍ଟଭୁଜେ ଅନୁପମ, ରୂପେ ଗଞ୍ଜଇ କୋଟି କାମ। ବିଶ୍ୱମଙ୍ଗଳ ରୂପ ସାର, ହୃଦେ ଲମ୍ବଇ ରତ୍ନହାର। ଉପରେ ଶୋହେ ଶ୍ଵେତ ଛତ୍ର, ଦିଶଇ କି ଶୁକ୍ଳ ଜିମୁତ। ଏମନ୍ତ ବିଷ୍ଣୁ ରୂପ ଚାହିଁ, ସକଳେ ଶିରେ କର ଦେଇ। ଉଠିଲେ ପଦ୍ମ ଯୋନି ହର, ଊର୍ଦ୍ଧ୍ୱେ କରିଣ ନିଜ କର। ପ୍ରଣାମ କରି ଜଣେ ଜଣେ, ବନ୍ଦିଲେ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ଚରଣେ। ବିଷ୍ଣୁର ତେଜେ ଦଶ ଦିଶ, ସକଳେ ଲଭିଲେ ସନ୍ତୋଷ। କର ଅଞ୍ଜଳି ଶିରେ ଦେଇ, ସ୍ତୁତି କରନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ଚାହିଁ। ଦକ୍ଷ ମିଳିଲା ଅର୍ଘ୍ୟ ଘେନି, ଥିଲେ ଅଶେଷ ବ୍ରହ୍ମ ମୁନି। ସୁନନ୍ଦ ଆଦି ପାରିଷଦେ, ମିଳିଲେ ଜୟ ଜୟ ନାଦେ। ଦକ୍ଷ ଯେ ଶିରେ କର ଯୋଡ଼ି, କହଇ ବିଷ୍ଣୁ ପାଦେ ପଡ଼ି। ଦକ୍ଷ ଉବାଚ ତୋ ନାଥ ଶୁଦ୍ଧ ଚୈତନ, ନିର୍ମଳ ନିତ୍ୟ ନିରଞ୍ଜନ। ଚିହ୍ନିତ ଏ ବଡ଼ ନିର୍ଭଏ, ଏ ପୂର୍ଣ୍ଣ ତୋର ବିଶ୍ୱ ଦେହେ। କେତତେ ଜାଣିବେ ସଂସାରେ, ତୁ ଥାଉ ମାୟା ଅତି ଦୂରେ। ଋଷିର୍ବାଚ ଭୋନାଥ ରୁଦ୍ର ସାପେ ଆମ୍ଭେ, ବୁଡ଼ିଲୁ ମାୟା ଅତି ଦମ୍ଭେ। ନିରତେ କର୍ମବଶ ହୋଇ, ତୋ ଭାବେ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ନାହିଁ। ଏ ଯଜ୍ଞ ଧର୍ମର ଲକ୍ଷଣ, ଅଶେଷ ପରମ କାରଣ। ଏ ତୋର ରୂପ ଭାବ ଗ୍ରାହୀ, ଆମ୍ଭେ ଜାଣିବୁ ଅବା କାହିଁ। ସଦସ୍ୟ ଉଚୁ
तक्षणे सबु लोके उठी विष्णु को देई तुल्य दृष्टि भोनाथ तोर माया बळे ए जीव आत्मा ए सयळे निरते चिंते आत्मा सुख एणु भजन्ति सर्व दुख। रुद्रवाच तोर चरणे भगवान आशीष फले मुनि जन अखिल कामे अनासक्त आदरे पूजन्ति निरत से पाद पद्म शिरे धरी तमे मु जगत संहारी वर्तई तो चरण आसे निरते उमाघे निपासे। भृगुर्वाच भोनाथ तो माया गहने ब्रह्मादि सर्व मुनि जने निंदित प्राय तम शांति तोर महिमा न जानती तू एबे रख आंभ मन तोर चरणे करिलीन। ब्रह्मावाच जेतते नाना रूपे देखी पदार्थ गुण भेद रखी ज्ञान संगते आत्मा मते आश्रय करी ए जगते मायार बळे ज्ञान थाई तोते जानिब अबा काहि। इंद्रवाच हे विश्व भावन मुरारी तुझे आनंद बपुधारी सकल प्राणी मनोहर भोनाथ तोहर शरीर एजे तोहर अष्टकर ए दिग पालंक शरीर। पन्नुवाच ए यज्ञ प्रजातर अर्थे ए प्रजापति ए जगते केवल विधातार बळे तो नाथ पशी यज्ञशाळे दक्ष को देलु कर्म फल तो नाथ परम मंगल एबे पवित्रम भुवन कल्पिला तोर दर्शन। रोषयौचु भोनाथ तोर विचेष्टित विश्व संसारे विपरीत ईश्वर मायार विभूति जाबळे देवे भ्रमी जानती। सिद्धाउचु तो कथा सुधा तरंगिणी सुशील जल प्राय मणि मन बारण तृषा काळे प्रवेश होई शीत जले न पुण स्मरे दावानल तोर प्रसन्ने आदि मूल। दक्ष पत्युजाच भोनाथ तोर आगमन आनंद कला आंभ मन तो लक्ष्मीकांत सुधा निधि सकल संपद प्रसिद्धि तो बिनु एजे यज्ञ घर तो नाम विशेष सुंदर कियवा देवा पटांतर कबंध प्राय छिन्न शिर। लोकपाळाउचु आंभर दुष्ट ग्रह दोषे तोते देखिबु काहि दृश्ये तो सत्य पंचभूते वस्तु तो माया स्वरूप प्रकाशु। जोगेश्वराउचु भोनाथ तोर दर्शने आंभे जे दृढ़ कलु मने अष्टांग मते जोग साधी लभिबा पाई अष्टनिधि से पुणी तोर माया बळे केमंते धरिबु निश्चळे तो नाथ जेबे कलु दया
ତେବେ ବଞ୍ଚିବୁ ତୋର ମାୟା। ଜଗତ ସ୍ଥିତ ଦେହ ବନ୍ତ, ତ୍ରିଗୁଣେ କଲୁ ଆତ ଜାତ। ନିର୍ଲେପ ଗୁଣେ ସର୍ବବ୍ୟାପୀ, ତୁ ନାଥ ନିରଞ୍ଜନ ରୂପୀ। ବ୍ରହ୍ମବାଚ ସତଗୁଣକୁ ଅବଲମ୍ବୀ, ଧର୍ମାଦି କରୁଛ ସମ୍ପାଦି। ନିର୍ଗୁଣ ଅଟ ଯେ ଆପଣ, ତୁମ୍ଭଙ୍କୁ କରୁଛି ପ୍ରଣାମ। ଅଗ୍ନିର୍ବାଚ ଯାହାର ତେଜ ବଳ ମୋହି, ଅନଳ ରୂପେ ଯଜ୍ଞେ ରହି। ଘୃତ ଆହୁତି ପଞ୍ଚବିଧେ, ମନ୍ତ୍ର ନିବେଦିତ ସମିଧେ। ତୁ ଯଜ୍ଞ ରୂପୀ ଦାମୋଦର, ନିରତେ ମୋର ନମସ୍କାର। ଦେବାଉଚୁ ତୋ ନାଥ ପୂର୍ବ ପାପ ହରି, ପ୍ରଳୟେ ମୀନ ରୂପ ଧରି। ସର୍ବସଂହାରୀ ବିଶ୍ୱରୂପେ, ଶୟନ ନାଗମୟ କଳ୍ପେ। ଆମ୍ଭେ ଯେ ତୋର ନିଜ ଭୃତ୍ୟ, ଏକଥା ଜଗତେ ବିଖ୍ୟାତ। ଆମ୍ଭଙ୍କୁ ସଙ୍କଟ ପଡ଼ିଲେ, ତୁ ନାଥ ରକ୍ଷା କରୁ ଭଲେ। ଗନ୍ଧର୍ବାଉଚୁ ମରିଚି ଆଦି ପ୍ରଜାପତି, ବ୍ରହ୍ମା ଇନ୍ଦ୍ରାଦି ତୋର ସ୍ଥିତି। ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କ୍ରୀଡ଼ା ଭାଣ୍ଡ ତୋର, ହେ ପ୍ରଭୁ ତୋତେ ନମସ୍କାର। ବିଦ୍ୟାଧରଉଚୁ ତୁମର ମାୟା ବଳେ ପ୍ରାଣୀ, ମମତା ଇତି ପରିମାଣୀ। ଉତ୍ପଥ ଗାମୀନ୍ଦ୍ରୀ ଗଣେ, ଏ ନିତ୍ୟ ଭଜେ କର ଶଣେ। ଏଣେ ଲାଳ ସେ ଆତ୍ମା ଦେହେ, ତୋ ଭାବେ କେବେ ହେଁ ନ ରହେ। ତୋ କଥା ଅମୃତ ନ ସେବେ, ଏଣୁ ପଡ଼ଇ ଭବାର୍ଣ୍ଣବେ। ବ୍ରାହ୍ମଣାଉଚୁ ତୁ ନାଥ ଯଜ୍ଞ ଅଗ୍ନି ସୋମ, ତୁ ନିତ୍ୟ ରୁଚାର ବିଧି କର୍ମ। ସମିଧ ପାତ୍ର ତୁ ଋତିଜ, ଯଜ୍ଞାଦି ଯଜମାନ ଦ୍ୱିଜ। ତୁ ସ୍ୱାହା ସ୍ୱଧା ଯଜ୍ଞ ପଶୁ, ତୁ ଯଜ୍ଞ ପୁରୁଷ ପ୍ରକାଶୁ। ଦନ୍ତେ ଉଦ୍ଧାରୁ ଏ ଧରଣୀ, ସଂଗ୍ରାମେ ହିରଣ୍ୟାକ୍ଷ ଜିଣି। ଧରଣୀ ସ୍ଥାପି ମହାଜଳେ, ଯେଣୁ ଏ ରହିଲା ନିଶ୍ଚଳେ। ଏହା ଉପରେ ଲୋକ ସ୍ୱର୍ଗ, ଏଣୁ ତ ରୂପ ଉପବର୍ଗ। ସକଳ କର୍ମ ସାକ୍ଷୀ ତୁହି, ଭୁନାଥ ରଖ ଭାବଗ୍ରାହୀ। ଯାହାର ନାମ ଉଚ୍ଚାରଣ, କରଇ ବିଘ୍ନ କର ଶଣ। ମୈତ୍ରେୟ ଉବାଚ ଏମନ୍ତ ଦେବଗଣ ସ୍ତୁତି, ଶୁଣି ସନ୍ତୋଷ ଯଜ୍ଞପତି। ଦକ୍ଷକୁ ଚାହିଁ ଚକ୍ର ପାଣି, ମେଘ ଗମ୍ଭୀର ମଞ୍ଜୁବାଣୀ। ଶ୍ରୀ ଭଗବାନ ବାଚ ମୁଁ ବ୍ରହ୍ମାହର ରୂପ ଧରି, ଏ ବିଶ୍ୱ ସୃଷ୍ଟି ପାଳି ହରି। ଏଣୁ ମୋହର ତିନି ଗୁଣ, ସଂସାର ପରମ କାରଣ। ନିର୍ଲେପ ନିରଞ୍ଜନ ମୋହି, ସକଳ ଭୂତେ ମୁଁ ବସଇ। ଯାହାକୁ ଯେବା ଶିକ୍ଷା ଦେଇ, ପ୍ରାଣୀ ଛାଡ଼ିବ ତାହା କାହିଁ। ସକଳ କର୍ମ ମୋ ଗୋଚର, ଅଜ୍ଞାନୀ ଜନେ ମୋହି ଦୂର। ଦେଖ ଏ ଦେହ ମଧ୍ୟ ଗତେ, ଶିର ଚରଣ କର ଯେତେ। ଏହାକୁ ଭିନ୍ନ ପ୍ରାୟ ମଣେ, ଆତ୍ମାର ଗତି ନ ପ୍ରମାଣେ। ଯାହାର ନିର୍ମଳ ବିବେକ,
ବାହ୍ୟ ଅନ୍ତରେ ଦେଖେ ଏକ। ଦୂରେ ରହି ଆତ୍ମା ଭ୍ରାନ୍ତି, ସେ ପ୍ରାଣୀ ଲଭେ ଆତ୍ମା ଶାନ୍ତି। ମୈତ୍ରେୟ ଉବାଚ ଏକଥା ବିଷ୍ଣୁ ମୁଖ ଶୁଣି, ଅମୃତ ପ୍ରାୟ ମଞ୍ଜୁ ବାଣୀ। ହରିଙ୍କୁ ଯଜ୍ଞ ପୂଜା କଲା, ଯେଣୁ ତାହାର ଭାଗ୍ୟ ଥିଲା। ଋଷି ଦେବତା ପୂଜା କରି, ରୁଦ୍ରଙ୍କୁ ରୁଦ୍ର ଭାବେ ବରି। ଯଜ୍ଞର ଶେଷ ଭାଗ ଦେଲା, ସେ ଅବଭୃତେ ସ୍ନାନ କଲା। ଦକ୍ଷ ରହିଲା ଯଜ୍ଞ ଘରେ, ଦେବେ ଚଳିଲେ ନିଜ ପୁରେ। ଶ୍ରୀ ଶୁକ ବାଚ ଏବେ ହୋ ଶୁଣ କୁରୁବୀର, ସତୀ ଯେ ଛାଡ଼ିଲା ଶରୀର। ସେ ପୁଣି ହିମବନ୍ତ ଘରେ, ଜନ୍ମିଲା ମେନକା ଉଦରେ। ପୁଣି ସେ ରୁଦ୍ରଙ୍କୁ ବରିଲା, ଅମ୍ବିକା ହିମଗିରି ବୋଳା। ଏମନ୍ତେ ରୁଦ୍ରର ଚରିତ, ଯେମନ୍ତେ ଦକ୍ଷ ଯଜ୍ଞ ହତ। ଉଦ୍ଧବ ମୁଖ ମୁହିଁ ଶୁଣି, ତୋତେ କହିଲି ପରିମାଣି। ଏଣୁ ଏ ବିଷ୍ଣୁର ଚରିତ, ଭକ୍ତ ତାରଣ ଭାଗବତ। କହି ଜଗନ୍ନାଥ ଦାସ, ଭକ୍ତ ଜନଙ୍କର ସହିତ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାಂ ସଂହିତାୟାଂ ବୈୟାସିକ୍ୟାಂ ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ଯଜ୍ଞ ପୁରୁଷ ପ୍ରସନ୍ନେ ନାମ ସପ୍ତମ ଅଧ୍ୟାୟ। ଅଷ୍ଟମ ଅଧ୍ୟାୟ ଧ୍ରୁବ ଚରିତ। ନମାମି ଅମ୍ବିକା ସୁତ, ଚରଣ ପଙ୍କଜ। ସର୍ବଦେବଙ୍କ ମଧ୍ୟେ ଯା, ନାମ ବିଘ୍ନରାଜ। ଅମ୍ବରୀଶ ଗିରି ସମୁଦ୍ରର କଳେବର, କିରୀଟ କୁଣ୍ଡଳ କଣ୍ଠେ ହାର ମନୋହର। ତୁଙ୍ଗ ବକ୍ଷ ସ୍ଥଳ ଦୀର୍ଘ, ଶୋହେ ଭୁଜ ଚାରି। ଅକ୍ଷୟ ଅମୃତ ତୃଣ, ପାଶାଙ୍କୁଶ ଧାରି। ଯାହାର ପ୍ରସନ୍ନ ବଳେ, ଜଡ଼ ବୁଦ୍ଧି ତୁଟେ। ନିର୍ମଳ ବଚନ ଯେ ସ୍ଫୁରଇ କଣ୍ଠ ତଟେ। ମୋର ଚିତ୍ତେ ପ୍ରସନ୍ନ ହୁଅ ହେ ଲମ୍ବୋଦର, କହେ ଭାଗବତ ବାଣୀ ସଂସାରରେ ସାର। ଭକ୍ତି ଯୋଗ ମଧ୍ୟେ ଯେ ଉତ୍ତମ ଭାଗବତ, କହିବି ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ଧ୍ରୁବର ଚରିତ। ଶପଥ ବରଷ ପୁତ୍ର, ଘୋର ତପ କଲା। ମାତୃ ସପତ୍ନୀର ବାକ୍ୟେ, ହରିଙ୍କୁ ଭଜିଲା। ପିତା ଜାନୁ ଆରୋହଣ, ଭଙ୍ଗ ଦୋଷ ମନେ। ସପ୍ତ ଋଷି ଊର୍ଧ୍ୱେ ଯାଇ, ବସିଲା ଗଗନେ। ଯାର ଘୋର ତପ ଦେଖି, ଭୃଗୁ ମନ ତୋଷେ। ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ଧ୍ରୁବ ବୋଲି, ଋଷି ମଧ୍ୟେ ଭାସେ। ଜନନେ ସହିତେ ଧ୍ରୁବ, ଗମଇ ଆକାଶେ। ଦର୍ଶନ ମାତ୍ରେ ତ୍ରିକାଳର ପାପନାଶେ। ଅଧିକ ଆୟୁଷ ଲଭେ, ତ୍ରୟୋଦଶ ସମା। ଯାର ଭାବନ ଲଭନ୍ତି, ଇନ୍ଦ୍ର ହର ବ୍ରହ୍ମା। ତାହାର ଚରିତ ଯେ ଶୁଣନ୍ତି ସାବଧାନେ। ସର୍ବ ପାପ ହରେ ମନ,
रहे विष्णु ध्याने। अशेष अमृत वाणी ध्रुवर चरित, कहिबी प्रसन्न हुओ मोते गणनाथ। पुण्य क्षेत्रे बने सरस्वती तटे रही, मैत्रेय मुनि जे विदुरर आगे कही। दुर्गति तारण पुणे भीष्म निवारण, कहे विप्र जगन्नाथ सावधाने शुण। मैत्रेय उवाच सर्वशास्त्र जाणी जे कहई नाना मते, ध्रुवर चरित विष्णु भक्त जनहिते। मैत्रेय आगे पराशर मुनि कही, विष्णु जनहिते वैष्णव भाव बही। परमहंस विमाने वैकुंठ जानते, वैष्णव ग्रणे शिव कुमार ग्रते। विष्णुदूते हरि कथा कहिछन्ति जाहा, भाषा प्रबंध रे मुहि प्रकाशिबि ताहा। सावधान दृढ़ चित्ते कर एथे भाव, ए दृढ़ बोईते भव बारिधि तरिब। विष्णुर आदेशे सृष्टि काले पद्म जोनि, मैथुन प्रकारे सेहि शिव शक्ति घेनि। निज कळेवर ब्रह्मा बेनि खंड कले, स्वयंभुव मनुष्यत रूपा प्रकाशिले। मैथुन बंधे उपजाइले पुत्र बेनि, सृष्टि अंश हेतु तिनि कन्या संगे घेनि। प्रिय व्रत उत्तान पद नाम आद्यर, सुगुण स्वरूप रूपे मोहे तिनि पुर। कन्या एक तहु प्रजा पतिर संभूत, जेणु ब्रह्मा भिआई सर्जिलाए जगत। सृष्टि पूर्वे अनारूपे बेनि सहोदर, प्रजावर्ग संचिले से अनेक प्रकार। उत्तान पादर से होइले पत्नी बेनी, सुरुचि सुनीति जे सुंदर गुण घेनी। से बेनी पत्नींक मध्ये सुरुचि सुप्रिया, उत्तान पादर चित्ते तारे बड़ दया। रूप गुण सुंदर रे जग जन मोहे, तार बड़ प्रिय उत्तान पाद जे राजा। भूषण बसन आदि करे तांको पूजा, नित्य प्रियवती से निमिषे न छाड़ई। पत्नी सुत भावे सो गौरव भाव बही, सुनीति प्रिय तार सुत ध्रुव नाम। रूप गुण सुंदर मोहित कोटि काम, बेनि सुत बेनि धात्री घेनि थांति नित्ये। पितार समीपे द्यन्ति राजसेवा मते, एक दिने सुरुचि उत्तम कर धरी।
ନୃପତି ସମୀପେ ମିଳେ ପ୍ରିୟ ଭାବ କରି। ଉତ୍ତମକୁ କୋଳେ ଦେଇ ରହିଲା ଅନ୍ତରେ ନୃପତି ସଭାର ମଧ୍ୟେ ପ୍ରିୟ ଭାବ ଭରେ। ଏମନ୍ତ ସମୟେ ଧାତ୍ରୀ ଧ୍ରୁବ ଘେନି ସଙ୍ଗେ ରାଜାର ସମୀପେ ପ୍ରେମ ପୁତ୍ର ଭାବ ରଙ୍ଗେ। ଉତ୍ତମକୁ କୋଳେ ଦେଖି ଧ୍ରୁବ ସ୍ନେହ କଲା ପିତା କୋଳେ ବସିବାକୁ ହସ୍ତ ପ୍ରସାରିଲା। ତାହା ଦେଖି କୋପ ଚିତ୍ତେ ସୁରୁଚି କହଇ ଦୁର୍ଭାଗା ତନୟେ ତୋ ବଦନେ ଲାଜ ନାହିଁ। ଆରୋହଣ କରି ଲୋଡୁ ନୃପ ସିଂହାସନେ ଯେ ଆସନ ସୁପୂଜିତ ଏ ତିନି ଭୁବନେ। ପୂର୍ବ ତପ ଫଳେ ଦେଖ ଉତ୍ତମ କୁମାର ନୃପ ବୀର୍ଯ୍ୟ ଉପୂଜିଲା ମୋହର ଉଦର। ଏ ଯେ ନୃପ ସିଂହାସନେ ବସିବାକୁ ଏକଥା ବିଦିତ ଭଲେ ଜାଣନ୍ତି ତ୍ରିଲୋକ। ବିଷ୍ଣୁରେ କଠୋର ତପ ପୂର୍ବେ ଯେ କରଇ ତପ ବଳେ ଲଭେ ସେ ଦୁର୍ଲଭ ନର ଦେହି। ଯେଉଁ ତପେ ଯେତେ ଭୋଗ କରନ୍ତି ଜଗତେ କହଇ ବାଳକ ପୁତ୍ର ଶୁଣ ଏକ ଚିତ୍ତେ। ଯେଉଁ ତପେ ବସନ୍ତି ଯେ ଏ ରାଜ ଆସନେ କୋଟି ତପେ ପାଇଛନ୍ତି ତାହା ରାଜାମାନେ। ଜାଣିଲି ମୁଁ ପୂର୍ବେ ତୋର କିଛି ତପ ନାହିଁ ତେଣୁ ଅଭାଗିନୀ ଗର୍ଭେ ଉପୂଜିଲୁ ତୁହି। ଏହି ଅନୁମାନେ ତୋର ଅଳ୍ପ ପୁଣ୍ୟ ଜାଣ ଶୁଭାଶୁଭ ଫଳନୁ ମାନେ ପ୍ରମାଣ। ରାଜାର କୁମାର ପଣେ ଏ ଜନ୍ମେ ତୋର ନାନା ସୁଖ ଭୋଗେ ତୋର ନାହିଁ ଅଧିକାର। ଦେଖ ଏ କୁମାର ମୋର ଗର୍ଭେ ଜାତ ହୋଇ ଏ ନୃପ ସିଂହାସନକୁ ଯୋଗ୍ୟ ଏ ଅଟଇ। ନୃପାସନେ ବସିବାକୁ ଚିତ୍ତ ଯେବେ ତୋର ଜନ୍ମ ନ ଲଭିଲୁ ମୋହ ମୋହର ଗର୍ଭର। ଏମନ୍ତ ସଭାର ମଧ୍ୟେ ସୁରୁଚି ବଚନ ଶୁଣି ଧ୍ରୁବ ଶୋକ ଚିତ୍ତେ ହୋଇଲା ମୌନ। ଅନ୍ତର୍ଗତେ କମ୍ପଇ ତାହାର ନିଜ ଦେହି ଅଧୋମୁଖେ ରହିଲା ଭୂମିକୁ ଦୃଷ୍ଟି ଦେଇ। ଅନୁଚିତ ଉଚିତନ କହେ ନୃପମଣି ସଭା ମଧ୍ୟେ ଶୁଣି ସେ ସୁରୁଚି ଗର୍ଭବାଣୀ। ତାହାର ଗୌରବେ ଯେ ଯନ୍ତ୍ରିତ ଚିତ୍ତ ହୋଇ ସଭା ମଧ୍ୟେ ଏକ ବାକ୍ୟ ନ ପାରଇ କହି। ଏମନ୍ତେ ନୃପତି ଗୁଣ ଦେଖି ଧ୍ରୁବ ମନେ ଧାତ୍ରୀ ସଙ୍ଗେ ନୃପ ଶୁଣୁ ଗମିଲେ ଭୁବନେ। ମାର୍ଗେ ଜାନ୍ତେ ବ୍ୟାକୁଳେନ
दिशे दश दिश सर्प प्राय पुण पुण छाड़ निश्वास मातार सन्निधे ध्रुव निज पुरे जाई अश्रु बहे लोचन कंपई निज देहि अश्रु कंठ कुंठित वचन गद गद न स्फुरई वाक्य मुख दुख मने खेद हेमंत पुत्र वदन सुनीति अनाई छन्म चित्ते पचारिले धात्री मुख चाहि तुझे पुत्र घेनी गलु नृपति समीपे किंपा तु गोरदन करु अति मनस्तापे मातार वचन शुणी नृपति नंदन ऊर्ध्वमुखे चाहि कहे विकल वचन जननी जानिले पुत्र अपमान पाई पितार समीपे किबा अपमान बही मुख लक्ष्मी हारत नदी से सुंदर अति दुखे बुड़िला जे मोहर कुमार बेने करे आकर्षी पुत्र को कोले धरी मूर्धनि आघ्राण करी निश्वास संघरी अति म्लान मुख देखी पुनः पुनः कोले उदरे लगाई पूछे अति स्नेह भरे मुखे जल सिंची से बदन पोछे लुह किंपा तोर दन करू बेगे वत्स कह राजार कुमार तू दुर्लभ प्राणीकर स्वभावे सुंदर गुण नीति मनोहर तोते शोक देवाकु के अछई जगते किंपा तुर दन करू कह मोग्रते मातार वचन शुणी ध्रुव दुख मने निश्वास कुंठित अश्रु कंठ पूर्ण मने शुण गो जननी कहु तोहर ग्रते राजा महादेई तुम्भे बोलाओ के मंते सुरुचि प्राय तुम्भंकु जानती जगते से राजा रे प्रिया तुम्भे दुर्भागी के मानते क्यों मते उत्तम बोलाई तार पुओ मु अधम माता सत मोते तुमे कह नृप सिंहासने बसी बाकुबेनी भाई से किंपा होइला योग्य मोते भोग नाही से किंपा उत्तम नाम बहिला जगते तोर पुओ होई मुहि अधम के मानते मोहर सुकृत किंपा एमंत होइला उत्तम उत्तम सुख केमंते पाइला एमंत पुत्र वचन शुणेण सुनीति पुत्रर विचार प्रश्ने दृढ़तर मति
स्तबधे रही निश्वास छाड़े धीरे धीरे शिशुकोप शांति अर्थे कहई मधुरे स्वभावे राजनीति से कहे पुत्र चाहे कहिबी सकल मन दुख छाड़ तू ही जानिली नृप समीपे अपमान कथा शुण रे साधु नंदन छाड़ी मन व्यथा तू जेते कहिलु बाबू ए सत्य प्रत्यक्षे सुरुचि वचन शुणी नृपवर पक्षे सुरुचि सौभाग्य सेहि राजपाट राणी सर्वराज पत्नी उपरे शिरोमणि जन्मांतरे जेणु से अनेक तप कला तप बळे स्वामीर से सुहागी होइला जानिली निश्चय मोर पूर्व तप नाही से फले दुर्भागी मोहि राजपत्नी होई पूर्वे तोर भाई जे उत्तम तप कला तप बळे नृप सिंहा सनरे बसिला सुरुषि सुभागी तप बळे राजराणी सर्वपत्नी मध्ये से बोलाई इष्टराणी उत्तम उत्तम पुत्र पुण्यता उदर जन्मिला उत्तम सिंहा सने अधिकार शुण हे कुमार मणि स्थिर करी मन सावधान होई शुण मोहर वचन जेवा भाग्ये पूर्व जन्मे नाना तप करी नाना रूपे भोग भुंजे नाना देह धरी चंद्र ज्योति पाट छत्र चामर समेते नृप सिंहासने बसे वाद्यनाद गीते सिंदूरे मंडित शिर राजवृंद मेले मनोगामी तुरंगम चतुरंग बळे अनादि व्याधि जीवने जयसित सीमा उत्तम सुजने तार सुचित महिमा शुभ राज्य राजपद लभे कंटक राजा जस गुणे पुरे इह परलोक हरिहर चरणे सेवई नित्य नित्य दुखी जन करे दया बहे हृदगत निर्मल पवित्र ज्ञान नित्य जार चिते सर्वशास्त्र अभ्यास करई शुद्ध चिते रिपुराज वर्ग जय सत्य गुणे मति कारुण्य संपन्न दृष्टि वाणी शुद्धाकृति सर्वदा निश्चले सद गुरुपादे भक्ति सर्वदा सुख जे जात संजोगरे शक्ति उपासना मन रुचि अभय वचन सभा मध्ये सुपंडित अति विद्यमान प्रजांत तारण मध्ये
ଅତି ବୀରପଣ। ଇହ ପର ଲୋକେ ହୁଏ ସୁଯଶ ସ୍ମରଣ। ବନ୍ଧୁ ବର୍ଗେ ଧୀରପଣେ ଅନୁବ୍ରତ ରହେ। ବାଣୀ ଯେ ଚତୁର ଭାବ ବାକ୍ୟ ମନ ମୋହେ। ଯୋଷିତ ପ୍ରୟୋଗ ମୃଦୁ ବଚନ ଭାଷିତ। ବ୍ରାହ୍ମଣ ବିଷये ଚିତ୍ତ ଭଜେ ସବିନୀତ। ସ୍ୱଧର୍ମେ ଜୀବନେ ପୋଷେ ନିଜ ବୃତ୍ତି ରହି। ବୃଦ୍ଧଙ୍କର ଭାବେ ସେ ସାତ୍ୱିକେ ମନ ଦେଇ। ଭାଗୀରଥୀ ତୀରେ ବାସ ସୁତୀର୍ଥେ ମରଣ। ଅର୍ଥୀ ଭୋଗୀ ଗଣେ ମୁଖ୍ୟ ଅତିଥି ତୋଷଣ। ବନ୍ଧୁଜନ ତୁଲେ ଭୋଗ କରେ ସମତୁଲେ। ଦାନ ଦକ୍ଷେ ଦିବସ ଯାହାର ଯାଇ ଭଲେ। ନିଜ ବିଦ୍ୟା ବ୍ୟସନେ ବର୍ତ୍ତଇ ନିରନ୍ତରେ। ନିତ୍ୟ ସେବା କଲେ ତାତ ଜନନୀ ପୟରେ। ଯଶ ଧର୍ମ ନିରନ୍ତରେ ସଞ୍ଚେ ଧନ ପ୍ରାଏ। ସ୍ୱର୍ଗ ଅପବର୍ଗ ବୁଦ୍ଧି ସର୍ବଗୁଣ ବହେ। ନିତ୍ୟ ମିଳେ ସାଧୁ ସଙ୍ଗ ମିତ୍ର ସର୍ବଭୂତେ। ଇତିହାସ ପୁରାଣାଦି ଶୁଣେ ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତେ। ବିପଦର କାଳେ ଧୀର ଚିତ୍ତ ହୋଇ ରହେ। ସମ୍ପଦ ଆଗମେ ଧୀର ଗାତ୍ରେ ବୁଦ୍ଧି ବହେ। ବିଦ୍ୟା ପଢ଼ି ଗଭୀର ସାଗର ପ୍ରାୟ ରହେ। ପାତ୍ରେ ଦାନ ସମ୍ପଦେ ଉଦାସ ଭାବ ବହେ। ଯଶ ଧର୍ମ ସଞ୍ଚିବାରେ ନିତ୍ୟ କରେ ମତି। ସ୍ୱର୍ଗ ମୋକ୍ଷ ଶୁଦ୍ଧ ଫଳ ସ୍ୱଭାବେ ଯେ କୀର୍ତ୍ତି। ସାଧୁ ସଙ୍ଗ ମେଳେ ଦୃଢ଼ ନିତ୍ୟ କରେ ଆଶା। ପିତୃ ମାତୃ ପ୍ରାୟ ଜୀବ ଯେବେ କରେ ବାଞ୍ଛା। ଇତିହାସ ବାଣୀ ଯେହୁ ପୁରାଣ ଶ୍ରବଣେ। ଉତ୍କଣ୍ଠ ସ୍ୱଭାବ ନିତ୍ୟ ବହେ ଅନକ୍ଷଣେ। ବିପଦ ଆଗମେ ଯେ ଆପଣେ ବଞ୍ଚେ ଦିନ। ସମ୍ପଦର କାଳେ ଭାସେ ମଧୁର ବଚନ। ଗଭୀର ବଚନ କହେ ବଚନ ବିକାଶେ। ଉତ୍ତମ ଉଦାର ବୁଦ୍ଧି ପ୍ରାୟ ଉପଦେଶେ। ସମଦମ ମହତ ଯେ ଶରୀରେ ଧରଇ। ଏତେ ଗୁଣ ବହେ ଯାର ପୂର୍ବ ଭାଗ୍ୟ ଥାଇ। ଏଣୁ ପୂର୍ବେ ତୋହର ମୋହର ତପନାହିଁ। ଏ ଜନ୍ମେ ଲୋଡ଼ିଲେ ପୁତ୍ର ପାଇବା ତା କାହିଁ। ମାନ ଅପମାନ ଯେ ଫଳଇ କର୍ମ ବଳେ। ଏହା ଜାଣି ପ୍ରାଣୀ ଚିତ୍ତ ନ ରହେ ନିଶ୍ଚଳେ। ଆପଣା ଅର୍ଜିଲା କର୍ମ ଆପଣେ ଭୁଞ୍ଜଇ। ବିଧାତାର ବଳେ କର୍ମ ଅନ୍ୟଥା ନୁହଁଇ। ଏଣୁ ତୁ ନ କରି ଶୋକ କର୍ମକୁ ଆଦର। ମୋହର ବଚନେ ପୁତ୍ର କୋପ ତୁ ସଂଘର। ଏମନ୍ତ ମାତାର ବାକ୍ୟ ସାବଧାନେ ଶୁଣ।
ଧ୍ରୁବ ହିଁ ପଣ୍ଡିତ ବାକ୍ୟ ମନେ ମନେ ଗୁଣି। ଜନନୀ ବଦନ ଚାହିଁ ବେନି କର ଯୋଡ଼ି। କହେ ସୁପ୍ରମୋଦ ବାକ୍ୟ ମାତା ପାଦେ ପଡ଼ି। ଧ୍ରୁବ ଉବାଚ କହଇ ମଧୁର ବାଣୀ ଜନନୀ ଗୋ ଶୁଣ। ମୋତେ ତୁ ବାଳକ ପ୍ରାୟ କେବେ ହେନ ମଣ। ପବିତ୍ର ମନୁବଂଶରେ ଜନ୍ମ ଯେ ତୋହର। ଉତ୍ତାନ ପାଦର ବୀର୍ଯ୍ୟ ତୋହର ଉଦର। ତୁ ଯେ ବୋଲୁ ତପେ ସର୍ବ ସମ୍ପଦ କାରଣ। ତେଣୁ କହୁଅଛି ତୁହି ସ୍ଥିର ମନେ ଶୁଣ। ସଂସାର ଦୁର୍ଲଭ ପଦ ଯଦି ତପେ ପାଇ। ନିଗମ ଦୁର୍ଗମ ବନେ ସାଧିବଇଁ ମୁଇଁ। ଏକମାତ୍ର ଆଜ୍ଞା ମୋତେ ଦିଅ ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତେ। ଆଶୀର୍ବାଦ ଦିଅ ତପ ସାଧଇ ଯେ ମନ୍ତେ। ଏମନ୍ତ ନିଷ୍ଠାର ବାଣୀ ଶୁଣି ପୁତ୍ର ମୁଖେ। ସୁନୀତି କପାଳେ କର ଦେଇ ମନ ଦୁଃଖେ। ଏମନ୍ତେ ଧ୍ରୁବର ବାଣୀ ଦୃଢ଼ ଶୁଣି ମାତା। ପୁତ୍ର ମୁଖ ଚାହିଁ ମନେ କଲା ଗୁରୁ ଚିନ୍ତା। ବୋଲଇ ମୋହର ଗର୍ଭ ଜାତ ଏକୁମର। ରାଜାର ଆତ୍ମା ସମ୍ଭୂତେ ତେଜେ ପରଖର। କ୍ଷତ୍ରିୟ ସ୍ୱଭାବ ବହେ ଦୁର୍ଗମ ଚରିତ। ତପ ବଳ ଶ୍ରବଣେ ଦ୍ରବିଲା ଅନ୍ତର୍ଗତ। ତେଜ ବିରାଜଇ ଦେହେ ତପନ ପରାଏ। ଅବଶ୍ୟ ଗମିବ ତପେ ଜାଣିଲି ନିଶ୍ଚୟ। ଏ କେବେ ନ ରହିବ ମୋହର ବଚନେ। ନ ଜାଣି ମୁଁ ଉପଦେଶ କହିଲି ଅଜ୍ଞାନେ। ତାହାର ସୁନ୍ଦର ମୁଖ ନ ଦେଖି ସମ୍ମୁଖେ। ନିମେଷ କୋଟିଏ ଯୁଗ ହୋଇବ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ। କି ବୁଦ୍ଧି ଉପାୟ କରି କେମନ୍ତ ରଖିବି। ଦୁର୍ଗମ ସଙ୍କଟୁ ଏବେ କେମନ୍ତେ ବଞ୍ଚିବି। ଏମନ୍ତ ବିଚାରି ସେ ପୁତ୍ରର ମୁଖ ଚାହିଁ। କହି ସୁନୀତି ମନ ଦୁଃଖେ ଖେଦ ବହି। ଶୁଣ ପୁତ୍ର ସାବଧାନେ ମୋହର ବଚନ। କେବଳ ଅଟୁତୁ ପୁତ୍ର ରାଜାର ନନ୍ଦନ। ତୋତେ ଆଜ୍ଞା ଦେବାରେ ମୋହର ଶକ୍ତି ନାହିଁ। ତୁ ତ 7 ବର୍ଷ ସୁକୁମାର ତୋର ଦେହି। ତଥାପି କହିବି ଶୁଣ ସାବଧାନ ଚିତ୍ତେ। ରାଜାର ଭୁବନେ ଅଛି ସପତ୍ନୀ ଆୟତେ। ତାର ବାକ୍ୟ ନିର୍ଘାତେ ମୋହର ଚିତ୍ତ ଦହେ। ଗିରିରୁ ସ୍ରବିଲା ପ୍ରାୟ ଅଶ୍ରୁଧାରା ବହେ। ଏବେ ତୋର ବନ ଗତି ଶୁଣି ମୋର ମନ। ଅଧିକେ ସ୍ରବଇ ସେ ଲୋତକ ମନୟନ। ନଦୀ ପ୍ରାୟ ବହେ ବାରି କେବେ ନ ରହେ। କହ ପୁତ୍ର ଏବେ ମୁଁ କି କରିବି ଉପାୟ। ସ୍ୱଭାବେ ମୁଁ ଏକ ପୁତ୍ରୀ ରାଜାର ଭବନେ। ପ୍ରାଣ ଦେହ କରଇ ତୋହର ଦରଶନେ। ମୋହର ତୁ ଅକ୍ଷ ଯଷ୍ଟି ତୋର ପଛେ ଥାଇ। ବାଡ଼ି ହସ୍ତ ଗଲେ ଅନ୍ଧ କେମନ୍ତେ ବଞ୍ଚଇ। ପୁତ୍ର ଜନ୍ମ ନହିଲାରୁ ମୋର ମନେ ବ୍ୟଥା। ତୋର ପ୍ରାପ୍ତି ଅର୍ଥେ କେତେ ପୂଜିଲି ଦେବତା। କୃଚ୍ଛୁନାମ ଚନ୍ଦ୍ରାୟଣ ଉପାସୀନ ବ୍ରତ କରି। ସେ ତପ ସାଧନ୍ତେ ପୁତ୍ର ତୋତେ ମୁଁ ପାଇଲି। ତୋର ମୁଖ ଚନ୍ଦ୍ରୋଦୟ ଦେଖି ଯେ ମୋର ମନ। ସମୁଦ୍ରେ ତରଙ୍ଗ ପ୍ରାୟ ଉଲ୍ଲଳ ନୟନ। ଆନନ୍ଦେ ପୟ ଯେ ପୁରେ ମୋର ବେନିସ୍ତନ। ଗଳିତ ହୁଅଇ ଦେଖି ତୋର ବଦନ। ତୋର ମୁଖ ନ ଦେଖି ମୋହର ଅଙ୍ଗ ତାପେ। ତକ୍ଷଣେ ଶୀତଳ ହୋଇ ମିଳିଲେ ସମୀପେ। ମୋହର ହୃଦରେ ତୁ ନିଦ୍ରିତ ସ୍ତନ୍ୟପାନେ। ବସ୍ତ୍ର ଆରୋହିତ ଦୁଗ୍ଧ ବୋଧିତ ବଦନେ। ତୋହର ଶୀତଳ ବାକ୍ୟ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଭେ ଯେବେ। ସପତ୍ନୀର ବାକ୍ୟ ତାପ ହୃଦରେ ନ ବାଧେ। ବିଳମ୍ବ ତୋହର ନିଦ୍ରା ଦେଖି ମୋର ଚିତ। ପଦ୍ମ ଯେହ୍ନେ ଚାହୁଁ ଆଇ ସୂର୍ଯ୍ୟର ଉଦିତ। ବାଳକଙ୍କ ସଙ୍ଗେ କ୍ରୀଡ଼ା କରିବାର ଅର୍ଥେ। ଗୃହରୁ ବାହାର ହୋଇ ମିଳୁ ଯେବେ ପଥେ। ତୋହର ବିଳମ୍ବେରୁ ଦେବେ ନିସ୍ତନ ମୋର। ଉନ୍ମୁଖେ ଝରଇ ଯେହ୍ନେ ମେଘ ଜଳଧାର।
तुमर तपस्या अर्थे जेबे जीवु हटे मोर पंच प्राण जे मिलिब कंठ तटे अति दीपे तापिबि जे तोहर गमने एकांत कुमर मणि जननी वचने विष्णुर पयरे हृदय करी नमस्कार मंगल मुहूर्ते ध्रुव होइला बाहार जननीर मन जे पुत्रर पछे गला चलन्ते राजार पुरे केही न देखिला बालक बाल आदित्य प्राय पथे जानते अनुकूल पवन बहिला अकस्माते पवने चलित बनलता तरुगण हस्त प्रसारिला प्राय करन्ति कल्याण कानने पशिले ध्रुव गोविंद सुमरी जननी चरण बेनी हृदगते धरी भूमि की अनाई जे अनेक दूर गला गहन कानन राजपथ न जानिला न भक्षिण तृषित बाधित दुख मने वृक्ष मूले बसिला आदित्य बसाने बालक भावई मने दश दिग चाहि काहाकू पुछिबि मोर संगे केही नाही बेनी चक्षु बुझी से कृष्ण को सुमरई बण जंतु भय ध्रुव पुणी अनाई तार पूर्व तप बळे से घोर कानने साय काले समीपे मिलिले मुनि माने पर्वत कानने द्रुम जल अग्नि पथे बाल वृद्ध वनिता दुर्बल व्याधिग्रस्ते पूर्व भाग्य थिले प्राणी दुष्टरु तरन्ति भाग्यहीने गृहे जत्न करन्ते मरन्ति देख तार भाग्य बल सप्त ऋषि गणे समीपे मिलिले आसी भयंकर बने राजार कुमर बा काहीं वनवास दैवर घटन देख धर्मर विश्वास एणु निज कर्म को करिब नमस्कार जाहार उपरे नाही प्रभु अधिकार जाहार जे शुभाशुभ पुण्य फल थाई मने न कल्पिले अकस्माते से मिलई भविष्यत रहु बंधे करी आकर्षण नाना स्थाने करु थाई भविष्य कारण शरीर संपद वित्त विविध चेष्टित तेज बल उद्यम से सहाय प्रमाथ पुण्य बल थिले से समस्त फल पाई पूर्वे न अर्जिले लाभ न पाइटी काहे चक्षु मळी चाहन्ते देखिला मने गण तेज विराज जेने सूर्यर किरण भाग्य जात आक्रोशे मिलिले सर्वमुनि ललाटे तिलक दंड प्रभा करे घेनी कृष्णाजिन परिधान पवित्र उत्तरी उन्मील लोचने अक्षसूत्र दंड धारी अकस्माते मिलिले अगाध क्षीर निधि आदि माता जानी ज्ञान गुणे जे प्रसिद्धि अमृत वचन की बदने बरसंती क्षीर निधि मध्य ह्रास प्राय से दिशंती एमंत मुनि की ध्रुव सन्निधि रे देखी संभ्रम चित्ते उठिला आसन उपेक्षी कपाळे कर संपुट देई दृढ़ मने मुनि की प्रणाम कला हरस बदने आनंदे मुनि पादे ध्रुव कर जोड़ी कहि कोमल वाणी विनय आचरी उत्तान पाद बीर्जरे सुनीति उदरे शरीर बहिली मोहिए घोर संसारे ध्रुव नाम बोलाई ध्रुव नाम मोर निर्मल मानसे मोहि मंदिर बाहार अनाथ होई मिलिली ए घोर कानने सनाथ होई किए बे तुम्भ दर्शने निराश शरीर मोर एणे कार्य नाही वंचित होइले नृप सिंहासने मोहि पूर्वे कोटि जन्मे मुत कली तपरासी एबे कली चित्त नृप सिंहासने बसी एणु मु निराश चित्ते पशिली बनस्ते स्थिर भावे मन मो
न रहे अंतर्गते एमंत ध्रुवर बाणी शुणी मुनि गणे तार मुख चाहि से कहती जणे जणे स्वभाव मधुरा कृति देखी ता बदन सुधारु अधिक कहे मधुर वचन अति दया चित्ते बसी ध्रुवर समीपे दया चित्ते मुनिए बोलती एके एके आहे बाळ विशालाख्य महिराज सुत विचारी न पारिलु तोहर अंतर्गत निवेदन कारण आंभर आगे कह तोर वाक्ये आंभ कहीं लागिला संदेह स्वभावे बालक तोर अर्थ चिंता नाही राजपुरे जननीर संगे थाउ तुही आदि व्याधि न देखु तोहर शरीरे निवेद्य कारण कह आंभर आगरे जुबा काले भोग जेबे न पांति नरे स्वभावे वैराग्य जन्म हुई शरीरे सप्तद्वीप मध्य तु कुमार स्वभावे कि कारणे कानने पशिलु बाल भावे जुबा न हु वृद्ध न हु व्याधि देहे नाही बाल काले अरणे पशिलु काहीं पाई एमंत प्रकारे शुणी मुनिंक वचन गद गद वाक्ये कहे नृपति नंदन शुण हे सकल ब्रह्म मुनि गणे धीरे निवेद्य कारण कहे तुम्भर छामुरे राजसेवा अर्थे मते जननी पेशिला मोर धात्री पिता आगे नहीं बसाइला पितांक चरणे मुहि नमस्कार करी उभा होई अछि मु धात्रीर वस्त्र धरी मोर भाई उत्तम को देखी पिता कोले मुहि धरी बाकु जाई धइली अंचले ताहा देखी न सुरुचि मो माता सपत्नी अनेक भर्सना कला सौतुणी घेनी आपणा पुत्र को कला उत्तम स्वभावे अनेक निंदिला मते निंदित प्रस्तावे अभागिनी गर्भु हेला जन्म तोहर देख अति भाग्यवंत मोहर कुमार ए गर्भे जन्मिले नृप सिंहासन पाई मोर गर्भे किंपा जन्मी न लभिबु तुही तोहर मातार पूर्वे किछि पुण्य नाही से गर्भे जन्मिलु सुख लभिबु तो काहीं दुर्भागीर पुत्र होई नृप सिंहासने तोर पुण्य नाही एबे बसिबु केशने एमंत प्रकारे मोर माता निंदा कला धिक धिक जन्म बोली बहु झिंगासिला मुकांदी कहिली निज जनटा अग्रते तप करिबाकु माता आज्ञा देले मते बोइले संसारे सार तपस्या करीण उच्च नीच मध्य देख संसार धारण नृप सिंहासने जेबे बांछा अछि तोर एबे नर देहे पुत्र तप सिद्ध कर एमंत जननी मुखु उपदेश पाई तप साधे घोर बने प्रवेश हेलई निवेदन कारण कहिली तुम्भ आगे पशिबने भालई मो बालक स्वभावे एमंत ध्रुवर वाक्य मुनि गण शुणी अन्याय रे चाहि से कहंती मने गुणी देख ए क्षत्रिय तेज संसारे दुस्तर पुणी ध्रुव मुख चाहि कहंती मधुर आंभर आगर तोर मनरथ आंभे जानिबु के मन्ते भ्रांति छाड़ी करी कह आंभर अग्रते शुणी माभ मुनि जने मोर मन रथे पितार दुर्लभ पुत्र उत्तम मो भ्रात पितार समीपे बसे नृप सिंहासने ताहाकु मोहर किछि आन नाही मने तुम्भे मोते साहा हुओ ए घोर कानने उपदेश कुह मुनि निस्तारे जेसने शरीर बालक मोर बुद्धि बाल नुहे कहिली तुम्भर आगे चित्तर निर्णय
मोर मन कहे तुम्भे शुण मुनि गणे जेबे अभिमाने मु पशिली घोर बने जे पद को पूर्वे तपे केहि लभी नाही इंद्र आदि देवता गोचर नुहई त्रिलोक उपरे सर्वबंदित जे स्थान तहि बसिबि निश्चिंते कल्पई मो मन मोर पितृ पितामह जाहा न पाइले कल्प कल्पांतरे जाहा न पाइबे भले से भुवने जेउ भावे बसिबई मुहि तहिर उपाय मते कह भाव भई धन राज्य भोग मोर प्रयोजन नाही एते कही मुनिଙ୍କ चरणे प्रणमयी ध्रुवर वचन शुणी सर्व मुनि गणे अन्यान्य रे मिली से कहंती तो समने मरीचु वाच शोण हो नृप नंदन कहूँ तोर आगे जे सर्व वेद पुराण शास्त्र अनुभवे विष्णुर चरणे सेवा जे करे निश्चय इह पर लोके से वांछित फल पाए अन्य देवंकर बर अनुभवे सरे विष्णुर प्रसन्ने भोग भंजे निरंतरे अत्रिवाच अत्रि कहे शुण बाबू सुनीति कुमार नारायण संतोषे निर्मल तप कर से नारायण प्रभु जहा कुतोष होई मनर वांछारु से अधिके फल पाई अक्षय स्थान रे तु हो पाओ अधिकार विघ्न करी न पारंती शिव सिद्ध सुर ए सत्य वचन मोर कर हरि ध्यान अल्प दिने लभिबु अक्षय दिव्य स्थान अंगिरा वाच अंगिरा कहंती शुण नृपति कुमार भावेण गोविंदଙ୍କ चरणे आश्रय कर विश्वबाह्याभ्यंतरे जाहार जे निवास आत्मा रूपे सर्वभूते जाहार आवास अग्रस्थाने बसिबाकु इच्छा जेबे तोर सर्वभावे विष्णुर चरणे आश्रा कर पुलह वाच परम ब्रह्म परम धाम परापर नाही विश्वबाह्य अभ्यंतरे जार विश्व देहि से हरि चरणे आश्रय कर दृढ़ चित्ते त्रैलोक्य दुर्लभ स्थान लभिबु जे मन्ते क्रतुर्वाच क्रतु कहे शुण वीर मोहर वचन जे यज्ञ पुरुष भुंजे तिनि भुवन ताहार प्रसन्न से दुर्लभ लभे प्राणी मुझे हा जानाई सर्वशास्त्र परमाणी पौलस्त्य वाच पौलस्त्य कहंती ध्रुव शुण एक चित्ते इंद्रादि दुर्लभ स्थान लभिबु जे मन्ते घोर तपे विष्णुर चरणे आश्रय कर दुर्लभ आसने बसी भुंज भोग सार वसिष्ठ वाच वसिष्ठ कहंती शुण नृपति नंदन तप बळे वासुदेव कर दृढ़े ध्यान परम कैवल्य दाता प्रभु चक्रधर ताहार प्रसन्ने कि दुर्लभ गोचर ध्रुव वाच शुणिबेनि कर ध्रुव शिरे देई तोष पुनः पुनः प्रणमिला भक्तिर विश्वास तुम्भ उपदेश जेबे हरि को भजीबी उपाय कहिबा मते के मन्ते पाइबी सांख्य जग के बाजप तप मंत्र ध्याने प्राणायाम बळे किबा निश्चल आसने के मन्ते पाइबी अल्प दिने तप करी स्वभावे बालक मुहि दुखी दुराचारी जे आराधने भजिबी हरिଙ୍କ चरण प्रसन्न बदने मते कुह मुनि गण ऋषि गण एमंत बालक वाक्य शुणी सप्त ऋषि गणे एक चिते परिमाणी ऋषयौच कहंती हे ध्रुव शुण निर्वाण प्रकार जेउ आराधने भवु निस्तरंती नर प्रत्याहर विषय काले से इंद्रिगण
ବାହାର ଭିତରେ ମନେ କରନ୍ତି ଗମନ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କ ବିଷୟ ମନ ନିଶ୍ଚଳେ ନିରୋଧୀ ଗୁରୁ ବାକ୍ୟ ସାଧନ ବିଧାନ ଏ ପ୍ରସିଦ୍ଧି ଜାଗ୍ରତ ସ୍ୱପ୍ନ ମଧ୍ୟେ ତୁରୀୟ ଭୂମି ସ୍ଥାନେ ପଞ୍ଚ ପ୍ରାଣ ନିରୋଧନ କର ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନେ ବାହ୍ୟ ଅନ୍ତେ ଜଳ ଘଟେ ଗଗନ ଯେସନେ ସେହି ଭାବେ ସର୍ବ ଘଟେ ଦେଖି ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନେ ନାଭି ଚକ୍ର ଊର୍ଧ୍ୱେ ଦେଖ ଦଶ ହିଁ ଅଙ୍ଗୁଳେ ପିତାବର୍ଣ୍ଣ ପ୍ରାୟ ଦିଶେ ହୃଦୟ କମଳେ ଦ୍ୱାଦଶ ପାଖୁଡ଼ା ମଧ୍ୟେ ଷଡ଼ଯେ କେଶର ଅଗ୍ନି ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ଦିଶେ ମଣ୍ଡଳ ଆକାର ତାର ମଧ୍ୟେ ଧ୍ୟାନ କରି ଚିନ୍ତ ଦିବ୍ୟ ରୂପ ସର୍ବଭୂତାଶ୍ରୟ ଯେ ପୁରୁଷୋତ୍ତମ କଳ୍ପ ସେହି ସ୍ଥାନେ ବସତୁ ଆସନ ଦୃଢ଼ କରି ନାରାୟଣ ମନ୍ତ୍ର ଯେ ଜପତୁ ହୃଦେ ଧରି ଏହି ମନ୍ତ୍ର ପୂର୍ବେ ଜପି ସ୍ୱୟଂଭୁବ ମନୁ ସୃଷ୍ଟି ହେତୁ ସାଧ୍ୟ କଲା ବ୍ରହ୍ମା ନିଜ ତନୁ ସାଧୁ ଜନେ ଏହି ଭାବେ କର ଦୃଢ଼ ଚିତ୍ତ ସଂସାର ନିସ୍ତାରେ କହେ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାं संहितायां वैयासिक्यां चतुर्थस्कन्धे ध्रुवचरिते नाम अष्टमोऽध्याय।